हे मोर मन सदा प्रभुଙ୍କର धन्यवाद कर। हे मोर अंतरस्थ समस्त तांको पवित्र नामर धन्यवाद कर। हे मोर मन सदा प्रभुଙ୍କର धन्यवाद कर। तांकर नाही से तुमर अधर्म सब क्षमा करंती। से तुमर रोग सब सुस्थ करंती। से विनाशरु तुम जीवन को करंती। से संपूर्ण करुणा और दया मुकुटरे तुमको भूषित करंती। से उत्तम वस्तुरे तुमर मुख तृप्त करंती। दंग्रस पक्षी तुमर नूतन यौवन हुए। सदा प्रभु धर्म कर्म साधन करंती और उपद्रवग्रस्त समस्त पक्षरे सुविचार निष्पत्ति करंती। से मूसा को अपना पथ इस्राएल संतानगण को अपना क्रिया सब जणाइले। सदा प्रभु स्नेहशील और कोपामय क्रोधरे धीर और अत्यंत दयालु। से निरंतर धमकाइबे नाही किंवा सदाकाल अपना क्रोध रखिबे नाही। से आमମାନଙ୍କ पाप प्रमाणे आमମାନଙ୍କ प्रति व्यवहार करिबे नाही किंवा आमମାନଙ୍କ धर्मानुसार आमମାନଙ୍କୁ प्रतिफल देई नाହାନ୍ତି। कारण पृथ्वी आकाश मंडल जेपरि उच्च सेपरि ताहाଙ୍କ भयकारीମାନଙ୍କ प्रति ताहाଙ୍କ दया महत्। पूर्वर पश्चिम जेते दूर से आमମାନଙ୍କ ଠାରୁ आमମାନଙ୍କ अपराध सेते दूर करिअछंती। पिता अपना संतानगण प्रति जे रूप स्नेह बहई सदा प्रभु अपना भयकारीମାନଙ୍କ प्रति से रूप स्नेह बहंती। कारण से आमମାନଙ୍କର गठन जानନ୍ତି। आमे माने जे धूଳି मात्र ଏହା से स्मरण करंती। वर्षर दिन तृण तुल्य जेपरि क्षेत्रर फूल सेपरि से प्रफुल्ल हुए। तही उपरे वायु बहिले ताहा न थाई पुणी तहीर स्थान आउ ताहार परिचय पाइब नाही। मात्र सदाप्रभु दया अनादि कालରୁ ଅନନ୍ତ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣା ଭୟକାରୀମାନଙ୍କ ପ୍ରତି ଥାଏ ଓ ଯେଉଁମାନେ ତାହାଙ୍କର ନିୟମ ରକ୍ଷା କରନ୍ତି ପୁଣି ପାଳନାର୍ଥେ ତାଙ୍କ ବିଧି ସବୁ ସ୍ମରଣ କରନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ତାହାଙ୍କର ଧର୍ମ ପୁତ୍ର ପୁତ୍ରାଦି କ୍ରମେ ଥାଏ। ସଦାପ୍ରଭୁ ସ୍ୱର୍ଗରେ ଆପଣା ସିଂହାସନ ସ୍ଥାପନ କରିଅଛନ୍ତି ପୁଣି ତାହାଙ୍କର ରାଜ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ କରେ। हे ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ ସାଧକ ଓ ତାହାଙ୍କ ବାକ୍ୟର ରବଶ୍ରବଣକାରୀ ବଳରେ ପରାକ୍ରାନ୍ତ ଦୂତଗଣ ତୁମ୍ଭେମାନେ ତାହାଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କର। हे ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ପରିଚାରକ ଓ ତାହାଙ୍କ ଅଭିମତ ସାଧକ ସୈନ୍ୟ ସକଳ ତୁମ୍ଭେମାନେ ତାହାଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କର। हे ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ହସ୍ତକୃତ କର୍ମ ସକଳ ତୁମ୍ଭେମାନେ ତାହାଙ୍କ ରାଜ୍ୟର ସର୍ବତ୍ର ତାହାଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କର। हे ମୋର ମନ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କର।